मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, नमस्कार। मन की बात च तुं'दा इक बारी फ्ही स्वागत ऐ। एह् एपिसोड ऐसे समें च होआ करदा ऐ जिसलै पूरे देशै च ध्यारें दी उमंग ऐ। तुसें सभनें गी औने आह्ले सभनें ध्यारें दियां मतियां-मतियां बधाइयां। साथियों, ध्यारें दी इस उमंग दे बिच दिल्ली दी इक खबर थमां गै में मन की बात दी शुरुआत करना चाह्न्नां। इस म्हीने दी शुरुआत च गांधी जयंती दे मौके उप्पर दिल्ली च खादी दी रिकार्ड ब्रेक बिक्री होई। इत्थै कनॉट प्लेस च इक गै खादी स्टोर च इक गै दिनै च 1.5 करोड़ रपेऽ शा मते दा समेआन लोकें खरीदेआ। इस म्हीनै चला करदे खादी महोत्सव ने इक बारी फ्ही बिक्री दे अपने सब्भै पराने रिकार्ड त्रोड़ी दित्ते न। तुसें गी इक होर गल्ल जानियै बी बड़ा खरा लग्गोग। 10 ब'रें पैह्ले देशै च जित्थै खादी उत्पादें दी बिक्री बड़ी मुश्किल कन्नै 30,000 करोड़ रपेऽ थमां बी घट्ट ही, हून एह् बधियै 1.25 लक्ख करोड़ रपेऽ दे आले-दुआलै पुज्जा करदी ऐ। खादी दी बिक्री बधने दा मतलब ऐ एह्दा लाह् शैह्रा थमां लेइयै ग्रां तगर बक्ख-बक्ख तबकें तगर पुजदा ऐ। इस बिक्री दा लाह् साढ़े बुनकर, हस्तशिल्प दे कारीगर, साढ़े करसान, आयुर्वेदिक बूह्टे लाने आह्ले कुटीर उद्योग, सभनें गी लाह् मिला करदा ऐ। ते इ'यै ते वोकल फॉर लोकल अभियान दी ताकत ऐ। ते बल्लें-बल्लें तुसें सभनें देशवासियें दा समर्थन बी बधदा जा करदा ऐ। साथियों, अज्ज में अपनी इक होर गुजारिश तुं'दे सामने दुहराना चाह्न्नां ते बड़ी गै बिनती कन्नै दुहराना चाह्न्नां। जिसलै बी तुस सैल-सफा पर जाओ, तीर्थ स्थल पर जाओ, तां उत्थूं दे मकामी कलाकारें आसेआ बनाए गेदे उत्पादें गी पक्क गै खरीदो। तुस अपनी उस यात्रा दे कुल बजट च मकामी उत्पादें दी खरीददारी गी इक म्हत्तवपूर्ण तरजीह् दे रूपै च पक्क गै रक्खो। 10 फीसद होऐ, 20 फीसद होऐ, जिन्ना तुं'दा बजट होऐ, लोकल पर पक्क गै खर्च करेओ ते उत्थै गै खर्च करेओ। साथियो, हर बारी आह्ले लेखा इस बारी बी साढ़े ध्यारें च साढ़ी प्राथमिकता होऐ वोकल फॉर लोकल, ते अस मिलियै उस सुखने गी पूरा करचै। साढ़ा सुखना ऐ आत्मनिर्भर भारत। इस बारी नेह् उत्पादें कन्नै गै घरें गी रोशन करो, जेह्दे च मेरे कुसै देशवासी दे पसीने दी मैह्क होऐ, मेरे देशै दे कुसै युवा दा हुनर होऐ, ओह्दे बनने च मेरे देशवासियें गी रोजगार मिले दा होऐ। रोजमर्रा दी जिंदगी दी कोई बी जरूरत होऐ, अस लोकल गै लैगे। पर तुसें गी इक होर गल्ल पर गौर करना होग। वोकल फॉर लोकल दी एह् भावना छड़ी ध्यारें दी खरीदारी तगर लेई गै सीमित नेईं ऐ। ते कुतै ते में दिक्खेआ ऐ, देआली दा दीया लैंदे न ते फ्ही सोशल मीडिया पर पांदे न वोकल फॉर लोकल। नेईं जी, ओह् ते शुरुआत ऐ। असें मता अग्गें बधना ऐ। जीवन दी हर जरूरत साढ़े देशै च हून सब किश उपलब्ध ऐ। एह् नजरिया छड़ा लौह्के दकानदारें ते रेह्ड़ी फड़ी थमां समेआन लैने तगर सीमित नेईं ऐ। अज्ज भारत दुनिया दा बड्डा माल त्यार करने दा गढ़ बनी गेदा ऐ। केईं बड्डे ब्रांड इत्थै अपने उत्पादें गी त्यार करा करदे न। जेकर अस ओकड़े उत्पादें गी अपनाने आं, तां मेक इन इंडिया गी बढ़ावा दिंदे आं। ते एह् बी लोकल लेई वोकल गै होना होंदा ऐ। ते हां, ऐसे उत्पादें गी खरीददे बेल्लै साढ़े देशै दी शान यूपीआई डिजिटल भुगतान प्रणाली कन्नै अदायगी करने दी गुजारिश करने आह्ले बनो। जीवन च आदत पाओ ते उस उत्पाद दे कन्नै जां उस कारीगर दे कन्नै सेल्फी नमो ऐप पर मेरे कन्नै सांझी करो, ते ओह् बी मेड इन इंडिया स्मार्टफोन कन्नै। में उं'दे चा किश पोस्ट गी सोशल मीडिया पर सांझे बी करगा, तां जे दूए लोकें गी बी वोकल फॉर लोकल दी प्रेरणा थ्होऐ। साथियों, जिसलै तुस भारत च बने दे भारतीयें आसेआ बनाए गेदे उत्पादें कन्नै अपनी देआली रोशन करगे, अपने परोआर दी हर निक्की-मुट्टी जरूरत लोकल कन्नै पूरी करगे, तां देआली दी जगमगाहट होर मती बधोग गै बधोग। पर ओकड़े कारीगरें दी जिंदगी च इक नमीं देआली औग, जीवन दी इक सवेर औग, उं'दा जीवन शानदार बनोग। भारत गी आत्मनिर्भर बनाओ, मेक इन इंडिया गै चुनदे जाओ, जेह्दे कन्नै तुं'दे कन्नो-कन्नी होरनें बी करोड़ें देशवासियें दी देआली शानदार बने, जानदार बने, रोशन बने, दिलचस्प बने। मेरे प्यारे देशवासियों, 31 अक्तूबर दा दिन असें सभनें लेई बड़ा खास ऐ। इस दिन अस साढ़े लोह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जन्म जयंती मनाने आं। अस भारतवासी उ'नेंगी केईं वजहें करी चेता करने आं ते पूरी श्रद्धा कन्नै नमन बी करने आं। सभनें शा बड्डी वजह ऐ देशै दियें 580 कोला मतियें रियासतें गी जोड़ने च उं'दी बेजोड़ भूमिका। अस जानने आं, हर ब'रै 31 अक्तूबर गी गुजरात च स्टैचू ऑफ यूनिटी उप्पर एकता दिवस कन्नै जुड़े दा मुक्ख समारोह होंदा ऐ। इस बारी एह्दे अलावा दिल्ली च कर्तव्य पथ उप्पर इक बड़ा गै खास कार्यक्रम आयोजित होआ करदा ऐ। तुसें गी चेता होग, में पिछले दिनें देशै दे हर ग्रां थमां, हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने दी गुजारिश कीती ही। हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने परैंत उसी कलश च रक्खेआ गेआ ते फ्ही अमृत कलश यात्रा कड्ढियां गेइयां। देशै दे कोने-कोने थमां किट्ठी कीती गेदी एह् मिट्टी, एह् ज्हारां अमृत कलश यात्रा हून दिल्ली पुज्जा करदियां न। इत्थै दिल्ली च उस मिट्टी गी इक बड्डे भारत कलश च पाया जाग ते इस्सै पवित्तर मिट्टी कन्नै दिल्ली च अमृत वाटिका दा निर्माण बी होग। एह् देशै दी राजधानी दे दिलै च अमृत महोत्सव दी भव्य विरासत दे रूप च मजूद रौह्ङन। 31 अक्तूबर गी गै मुल्ख भरै च पिछले 2.5 ब'रें थमां चला करदे आजादी दे अमृत महोत्सव दा समापन होग। तुसें सभनें मिलियै इसी दुनिया च सभनें शा लम्मे समें तगर चलने आह्ले महोत्सव शा इक बनाई दित्ता। अपने सैनानियें दा सम्मान होऐ जां फ्ही हर घर तिरंगा, आजादी दे अमृत महोत्सव च लोकें अपने मकामी इतिहास गी इक नमीं पंछान दित्ती ऐ। इस दौरान सामुदायिक सेवा दी बी अद्भुत मसाल दिक्खने गी मिली ऐ। साथियों, में अज्ज तुसें गी इक होर खुशखबरी सना करना। खास करियै मेरे नौजवान पुत्तरें धियें गी, जिंदे दिलै च देशै लेई किश करने दा जज्बा ऐ, सुखने न, संकल्प न। एह् खुशखबरी देशवासियें आस्तै ते है गै ऐ, मेरे नौजवान साथियें, तुंदे आस्तै खास ऐ। द'ऊं दिनें परैंत गै 31 अक्तूबर गी इक बड़े बड्डे राष्ट्रव्यापी संगठन दी नींह् रक्खी जा करदी ऐ, ते ओह् बी सरकार साहिब हुंदी जन्म जयंती दे दिन। इस संगठन दा नांऽ ऐ मेरा युवा भारत, यानी माई भारत, माई भारत संगठन। भारत दे युवाएं गी राष्ट्र निर्माण दे बक्ख-बक्ख आयोजनें च अपनी सक्रिय भूमिका निभाने दा मौका देग। एह् विकसित भारत दे निर्माण च भारत दी युवा शक्ति गी इकजुट करने दा इक अनोखा जतन ऐ। मेरा युवा भारत दी वैबसाइट माई भारत बी शुरू होने आह्ली ऐ। मैं युवाएं गी गुजारिश करगा, बार-बार गुजारिश करगा जे तुस सब्भै मेरे देशै दे नौजवान, तुस सब्भै मेरे मुल्खै दे धी पुत्तर, mybharat.gov.in उप्पर रजिस्टर करो ते बक्ख-बक्ख कार्यक्रम लेई साइन अप करो। 31 अक्तूबर गी साबका प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी जी हुंदी पुण्यतिथि बी ऐ। मैं उ'नेंगी बी भाव भरोची श्रद्धांजलि अर्पित करना। मेरे परिवार दे सदस्यो, साढ़ा साहित्य, लिटरेचर, इक भारत श्रेष्ठ भारत दी भावना गी तगड़ा बनाने दे सभनें शा बेहतरीन माध्यमें शा इक ऐ। मैं एह्दे कन्नै तमिलनाडु दी गौरवशाली विरासत कन्नै जुड़े दे द'ऊं बड़े गै प्रेरणा देने आह्ले जतनें गी सांझा करना चाह्न्नां। मिगी तमिल दी मशहूर लखारी भैन शिवशंकरी जी हुंदे बारे च जानने दा मौका मिलेआ ऐ। उ'नें इक प्रोजैक्ट कीता ऐ, निट इंडिया थ्रू लिटरेचर। एह्दा मतलब ऐ साहित्य कन्नै देशै गी इक धागे च पिरोना ते जोड़ना। ओह् इस प्रोजैक्ट पर पिछले 16 ब'रें थमां कम्म करै करदियां न। इस प्रोजैक्ट दे राहें उ'नें 18 भारतीय भाशाएं च लिखे दे साहित्य दा अनुवाद कीता ऐ। उ'नें केईं बारी कन्याकुमारी थमां कश्मीर तगर ते इम्फाल थमां जैसलमेर तगर मुल्ख भरै च यात्रा कीतियां, तां जे बक्ख-बक्ख राज्यें दे लखारियें ते कवियें दे इंटरव्यू करी सकन। शिवशंकरी जी होरें बक्ख-बक्ख थाह्रें पर अपनी यात्रा कीती, ट्रैवल कमैंटरी दे कन्नै उ'नेंगी प्रकाशत बी कीता। एह् तमिल ते अंग्रेजी दोनों भाशाएं च उपलब्ध ऐ। इस प्रोजैक्ट च चार बड्डे वॉल्यूम न ते हर वॉल्यूम भारत दे बक्ख-बक्ख हिस्से गी समर्पित ऐ। मिगी उं'दी इस संकल्प शक्ति पर गर्व ऐ। साथियों, कन्याकुमारी दे थिरु ए के पेरुमल जी हुंदा कम्म बी बड़ा प्रेरणा करने आह्ला ऐ। उ'नें तमिलनाडु दी एह् जेह्ड़ी क्हानियां सामनै सनाने आह्ली परंपरा ऐ, उसगी संरक्षित करने दा सराहनजोग कम्म कीता ऐ। ओह् अपने इस मिशन च पिछले 40 ब'रें थमां जुटे दे न। एह्दे लेई ओह् तमिलनाडु दे बक्ख-बक्ख हिस्सें च यात्रा करदे न ते लोक कला दियें शैलियें गी तुप्पियै उसी अपनी कताब दा हिस्सा बनांदे न। तुसें गी जानियै र्हानी होग जे अजें तगर ऐसी करीब 100 कताबां लिखी दित्तियां गेइयां न। एह्दे अलावा पेरुमल जी हुंदा इक होर बी शौक ऐ। तमिलनाडु दी मंदर संस्कृति दे बारे च शोध करना उ'नेंगी बड़ा पसंद ऐ। उ'नें चमड़े दियें कठपुतलियें पर बी बड़ा शोध कीता ऐ, जेह्दा लाह् उत्थूं दे मकामी लोक कलाकारें गी होआ करदा ऐ। शिव शंकरी जी ते ए के पेरुमल जी हुंदे जतन हर कुसै लेई इक बड्डी मसाल न। भारत गी अपनी संस्कृति गी सुरक्षित करने आह्ले ऐसे हर जतन उप्पर गर्व ऐ, जेह्ड़ा साढ़ी राष्ट्र एकता गी मजबूती देने दे कन्नै गै देशै दा नांऽ, देशै दा मान, सब किश बधाए। मेरे परिवार दे सदस्यो, औने आह्ले 15 नवंबर गी पूरा देश जनजातीय गौरव दिवस मनाग। एह् खास ध्याड़ा भगवान बिरसा मुंडा हुंदी जन्म जयंती कन्नै जुड़े दा ऐ। भगवान बिरसा मुंडा साढ़े सभनें दे दिलै च बसे दे न। सच्ची दलेरी केह् होंदी ऐ ते अपनी संकल्प शक्ति पर अडिग रौह्ना कुसी आखदे न, एह् अस उं'दे जीवन थमां सिक्खी सकने आं। उ'नें विदेशी शासन गी कदें स्वीकार नेईं कीता। उ'नें ऐसी समाज दी परिकल्पना कीती ही जित्थै बेन्यायी आस्तै कोई जगह नेईं ही। ओह् चांह्दे हे जे हर माह्नू गी सम्मान ते बरोबरी दा जीवन मिलै। भगवान बिरसा मुंडा होरें कुदरत दे कन्नै सद्भाव कन्नै रौह्ना, इस पर बी म्हेशा जोर दित्ता ऐ। अज्ज बी अस दिक्खी सकने आं जे साढ़े आदिवासी भ्राऽ भैन कुदरत दी दिक्खभाल ते ओह्दी सांभ संभाल आस्तै हर चाल्ली कन्नै समर्पित न। असें सभनें लेई साढ़े आदिवासी भ्राएं भैनें दा एह् कम्म बड़ी बड्डी प्रेरणा ऐ। साथियो, कल यानी 30 अक्तूबर गी गोविंद गुरु जी हुंदी पुण्यतिथि बी ऐ। साढ़े गुजरात ते राजस्थान दे आदिवासी ते वंचित समुदायें दे जीवन च गोविंद गुरु जी हुंदा बड़ा खास म्हत्तव रेहा ऐ। गोविंद गुरु जी होरें बी में अपनी श्रद्धांजलि अर्पित करना। नवंबर म्हीने च अस मानगढ़ नरसंहार दी बरसी बी मनाने आं। में उस नरसंहार च शहीद मां भारती दी सभनें संतानें गी नमन करना। साथियों, भारतवर्ष च आदिवासी योद्धाएं दा समृद्ध इतिहास रेहा ऐ। इस्सै भारत भूमि पर म्हान तिलका मांझी होरें बेन्यायी खलाफ बिगुल बजाया हा। इस्सै धरतै थमां सिद्धो कान्हू होरें बरोबरी दी आवाज ठुआई। असेंगी गर्व ऐ जे जेह्ड़ा योद्धा टंट्या भील होरें साढ़ी धरतै पर जन्म लैता। अस शहीद वीर नारायण सिंह होरें गी पूरी श्रद्धा दे कन्नै चेता करने आं, जेह्ड़े कठन हालात च अपने लोकें दे कन्नै खड़ोते दे रेह्। वीर रामजी गौड़ होन, वीर गुंडाधुर होन, भीमा नायक होन, उं'दी दलेरी अज्ज बी असेंगी प्रेरित करदी ऐ। अल्लूरी सीताराम राजू होरें आदिवासी भ्राएं भैनें च जेह्ड़ी अलख जगाई, उसी मुल्ख अज्ज बी चेता करदा ऐ। पूर्वोत्तर च कियांग नोबांग ते रानी गाइदिनलियू जनेह् स्वतंत्रता सैनानियें थमां बी असेंगी बड़ी प्रेरणा मिलदी ऐ। आदिवासी समाज थमां गै देशै गी राजमोहिनी देवी ते रानी कमलापति जनेही वीरांगना बी मिलियां। मुल्ख इस समें आदिवासी समाज गी प्रेरणा देने आह्ली रानी दुर्गावती जी हुंदी 500वीं जयंती मना करदा ऐ। में मेद करना जे देशै दे मते कोला मते युवा अपने इलाके दी आदिवासी विभूतियें दे बारे च जानगन ते उं'दे थमां प्रेरणा बी लैङन। देश अपने आदिवासी समाज दा कृतज्ञ ऐ, जि'नें राष्ट्र दे स्वाभिमान ते तरक्की गी म्हेशा सभनें शा उप्पर रक्खेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियों, ध्यारें दी इस रुतै च इस बेल्लै मुल्खै च खेढें दा बी झंडा लैह्रा करदा ऐ। पिछले दिनें एशियाई खेढें च, इ'नें खेढें दे बाद पैरा एशियाई खेढें च बी भारत खडारियें जबरदस्त कामयाबी हासल कीती ऐ। इ'नें खेढें च भारत ने 111 तगमे जित्तियै इक नमां इतिहास रची दित्ता ऐ। में पैरा एशियाई खेढें च हिस्सा लैने आह्ले सभनें खडारियें गी मती-मती बधाई दिन्ना। साथियों, में तुं'दा ध्यान Special Olympic World Summer Games आह्ली बक्खी बी लेई जाना चाह्न्नां। एह्दा आयोजन बर्लिन च होआ हा। एह् प्रतियोगिता साढ़े बौद्धिक दिव्यांगता आह्ले खढारियें दी अद्भुत समर्थ गी सामने आंह्दी ऐ। इस प्रतियोगिता च भारतीय दल ने 75 सुन्ने दे तगमे सनै 200 तगमे जित्ते। रोलर स्केटिंग होऐ, बीच वालीबाल होऐ, फुटबाल होऐ जां लॉन टेनिस, भारत खढारियें तगमे दी झड़ी लाई दित्ती। तगमे जित्तने आह्ले इ'नें खढारियें दी जीवन यात्रा बड़ी प्रेरणा देने आह्ली ऐ। हरियाणा दे रणवीर सैनी होरें गोल्फ च सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। बचपन थमां गै ऑटिज्म दी मार झल्ला करदे रणवीर आस्तै कोई बी चुनौती गोल्फ गी लेइयै उं'दे जनून गी घट्ट नेईं करी सकी। उं'दी माता होर ते इत्थै तकर गलांदियां न जे परोआर च अज्ज सब्भै गोल्फर बनी गेदे न। पुडुचेरी दे 16 ब'रें दे टी विशाल होरें चार तगमे जित्ते। गोवा दी सिया सरोदे होरें भार तुलकने च दो सुन्ने दे तगमे सनें चार तगमे अपने नांऽ कीते। 9 ब'रें दी उमर च अपनी मां गी मुहाई देने दे बाद बी उ'नें अपने आपै गी निराश नेईं होन दित्ता। छत्तीसगढ़ दे दुर्ग दे रौह्ने आह्ले अनुराग प्रसाद होरें भार तुलकने च त्रै सुन्ने दे ते इक चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। नेही गै प्रेरणा देने आह्ली क्हानी झारखंड दे इंदु प्रकाश हुंदी बी ऐ, जि'नें साइकलिंग च द'ऊं तगमे जित्ते न। बड़े गै सधारण परोआर थमां औने दे बावजूद इंदु होरें गरीबी गी कदें अपनी कामयाबी दे सामने रुकावट नेईं बनन दित्ता। मिगी विश्वास ऐ जे इ'नें खेढें च भारतीय खढारियें दी कामयाबी बौद्धिक दिव्यांगताएं दा मुकाबला करा करदे होरनें बच्चें ते परोआरें गी बी प्रेरित करोग। मेरी तुसें सभनें थमां बी विनती ऐ, तुं'दे ग्रां च, तुं'दे ग्रां दे आंढ-गुआंढ च नेह् बच्चे जि'नें इस खेढ-कूद च हिस्सा लैता हा जां जेतू बने न, तुस परोआर सनें उं'दे कोल जाओ, उ'नेंगी बधाई देओ ते किश पल उ'नें बच्चें दे कन्नै बताओ। तुसेंगी इक नमां गै अनुभव होग। परमात्मा ने उं'दे अंदर इक ऐसी शक्ति भरी दी ऐ, तुसेंगी बी ओह्दे दर्शन दा मौका थ्होग, पक्क गै थ्होग। मेरे परिवार दे सदस्यो, तुसें सभनें गुजरात दे तीर्थ क्षेत्र अंबाजी मंदर दे बारे च ते पक्क गै सुने दा होग। एह् इक म्हत्तवपूर्ण शक्तिपीठ ऐ, जित्थै देश-विदेश थमां भारी गिनतरी च श्रद्धालु मां अंबे दे दर्शन लेई पुजदे न। इत्थै गब्बर पर्वत दे रस्ते च तुसेंगी बक्ख-बक्ख चाल्ली दी योग मुद्राएं ते आसनें दियां प्रतिमां नजरी औङन। क्या तुस जानदे ओ जे इ'नें प्रतिमाएं दी खास केह्ड़ी गल्ल ऐ? दरअसल, एह् कबाड़ कन्नै बनी दियां मूर्तियां न। इक चाल्ली कन्नै कबाड़ कन्नै बनी दियां ते जेह्ड़ी बड़ी अद्भुत न। यानी एह् प्रतिमा इस्तेमाल होई चुकी दी, कबाड़ च सुट्टी दित्ती गेदी परानी चीजें कन्नै बनाइयां गेदियां न। अंबाजी शक्तिपीठ उप्पर देवी मां हुंदे दर्शन दे कन्नै-कन्नै एह् प्रतिमा बी श्रद्धालुएं लेई आकर्षण दा केंद्र बनी गेदियां न। इस जतन दी कामयाबी गी दिखदे होई मेरे मनै च इक सुझाऽ बी आवा करदा ऐ। साढ़े देशै च बड़े सारे ऐसे लोक न जेह्ड़े बेकार होई गेदी चीजें कन्नै इस चाल्ली दियां कलाकृतियां बनाई सकदे न। तां मेरी गुजरात सरकार गी गुजारिश ऐ जे ओह् इक प्रतियोगिता शुरू करै ते नेह् लोकें गी साद्दा देन। एह् जतन गब्बर पर्वत दा आकर्षण बधाने दे कन्नै गै पूरे देशै च वेस्ट टू वैल्थ अभियान लेई लोकें गी प्रेरित करोग। साथियों, जिसलै बी स्वच्छ भारत ते वेस्ट टू वैल्थ दी गल्ल औंदी ऐ, तां असेंगी देशै दे कोने-कोने थमां अनगिनत मिसालां दिक्खने गी थ्होंदियां न। असम दे कामरूप मेट्रोपॉलिटन जिले च अक्षर फोरम इस नांऽ दा इक स्कूल बच्चे च सतत विकास दी भावना भरने दा संस्कार दा इक लगातार कम्म करा करदा ऐ। इत्थै पढ़ने आह्ले विद्यार्थी हर हफ्ते प्लास्टिक कचरा जमा करदे न, जेह्दा इस्तेमाल पर्यावरण दे अनुकूल इट्टां ते चाबी दी चेन जनेह् सम्यान बनाने च होंदा ऐ। इत्थै विद्यार्थियें गी रीसाइक्लिंग ते प्लास्टिक कचरे थमां उत्पाद बनाना बी सखाया जंदा ऐ। लौह्की उम्र च गै पर्यावरण दे प्रति एह् जागरूकता इ'नें बच्चें गी देशै दा इक कर्तव्यनिष्ठ नागरिक बनाने च बड़ी मदाद करोग। मेरे परिवार दे सदस्यो, अज्ज जीवन दा कोई ऐसा खेतर नेईं जित्थै असेंगी नारी शक्ति दी समर्थ दिक्खने गी नेईं लब्भा करदी होऐ। इस दौर च जिसलै हर बक्खी उं'दी उपलब्धियें गी सराहेआ जा करदा ऐ, तां असें भक्ति दी शक्ति गी दस्सने आह्ली इक ऐसी महिला संत गी बी चेता रक्खना ऐ, जेह्दा नांऽ इतिहास दे सनैह्रे सफें च दर्ज ऐ। देश इस ब'रै महान संत मीराबाई हुंदी 525मीं जन्म जयंती मना करदा ऐ। ओह् मुल्ख भरै दे लोकें लेई केईं वजहें करी इक प्रेरणा शक्ति रेहियां न। जेकर कुसै दी संगीत च दिलचस्पी होऐ, तां ओह् संगीत दे प्रति समर्पण दी बड्डी मसाल न। जेकर कोई कविताएं दा प्रेमी होऐ, तां भक्ति रस च डुब्बे दे मीराबाई हुंदे भजन उसी बक्खरा गै नंद दिंदे न। जेकर कोई दैवीय शक्ति च विश्वास रखदा होऐ, तां मीराबाई हुंदा श्री कृष्ण च लीन होई जाना ओह्दे आस्तै इक बड्डी प्रेरणा बनी सकदा ऐ। मीराबाई संत रविदास होरें गी अपना गुरु मनदियां हियां। ओह् आखदी बी हियां, "गुरु मिलिया रैदास, दीन्ही ज्ञान की गुटकी।" देशै दियें माताएं, भैनें ते धियें लेई मीराबाई अज्ज बी प्रेरणा पुंज न। उस कालखंड च बी उ'नें अपने अंदरै दी आवाज गी गै सुनेआ ते रूढ़ीवादी धारणाएं खलाफ खड़ी होइयां। इक संत दे रूपै च बी ओह् असें सभनें गी प्रेरित करदियां न। ओह् भारती समाज ते संस्कृति गी तदूं सशक्त करने लेई अग्गें आइयां, जिसलै मुल्ख केईं चाल्ली दे हमले झल्ला करदा हा। सरलता ते सादगी च किन्नी शक्ति होंदी ऐ, एह् असेंगी मीराबाई हुंदे जीवन काल थमां गै पता लग्गी सकदा ऐ। में संत मीराबाई होरें गी नमन करना। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, इस बारी मन की बात च इन्ना गै। तुं'दे सभनें कन्नै होने आह्ला हर संवाद मिगी नमीं ऊर्जा कन्नै भरी दिंदा ऐ। तुं'दे संदेशें च मेद ते सकारात्मकता कन्नै जुड़ी दियां सैकड़ां गाथां मेरे तगर पुजदियां रौंह्दियां न। मेरी फ्ही तुसें गी विनती ऐ, आत्मनिर्भर भारत अभियान पर बल देओ, मुकामी उत्पाद खरीदो, लोकल लेई वोकल बनो। जि'यां तुस अपने घरें गी साफ सुथरा रखदे ओ, उ'आं गै अपने म्हल्ले ते शैह्रें गी बी साफ रक्खो। ते तुसें गी पता ऐ, 31 अक्तूबर सरदार साहब हुंदी जयंती देश एकता दे दिवस दे रूप च मनांदा ऐ। देशै दियें नेकां थाह्रें पर रन फॉर यूनिटी दे कार्यक्रम बी होंदे न। तुस बी 31 अक्तूबर गी रन फॉर यूनिटी दे कार्यक्रम गी आयोजित करो। बड़ी बड्डी मात्रा च तुस बी जुड़ो। एकता दे संकल्प गी मजबूत करो। इक बारी फ्ही में औने आह्ले ध्यारें लेई मतियां मतियां शुभकामनां दिन्ना। तुस सब्भै परिवार समेत खुशियां मनाओ, सेह्तमंद रवो, नंद च रवो, इ'यै मेरी कामना ऐ। ते हां, देआली दे समें कुतै ऐसी गलती नेईं होई जा जे कुतै अग्ग दी कोई घटना होई जा, कुसै दे जीवन गी खतरा होई जा, तां तुस पक्क गै संभलो, अपने आपै गी बी संभालो ते पूरे इलाके गी बी सांभो। मतियां-मतियां शुभकामनां। मता-मता धन्नवाद।